व्यास नंदन कृष्ण ध्याने पूर्ण कहन्ति तो समने बोलन्ति सुन नरनाथ कृष्ण चरित भागवत सकल भोग सुख पुण्य गोविंद द्वारका भुवने अखंड काले जेने शशि निर्मल रूप रे प्रकाशी যদু কুমর বন দেশে সুখে নিবাসী শ্রীনিবাসে অমূল্য মণি গণ গঞ্জে রঙে নিন্দিত তেজ পুঞ্জে সর্বসম্পদ সুখ ভরে কমলা সেরে নিরন্তরে নিজ যুবতী সুখ মতে 16 সহস্র এক শতে কন্দুক আদি ক্রীড়া রসে সেবন্তী কৃষ্ণ মন তোষে অদ্ভুত দ্বারা বতীপুর দেব মানবে অগোচর সুগন্ধ হস্তি মদ জলে পুষ্প সুগন্ধ মহিতলে কহি যাদব যুথ যুথ দিশন্তি নানা অলঙ্কৃত রত্ন উজ্জ্বল রথ কান্তি নক্ষত্র প্রায় বিরাজন্তি নিজ উদ্যানে বন রাশি পুষ্প গহনে পরশংসি ভৃঙ্গ বিহঙ্গ নৃত্য বাদে পূজন্তি মনু হর নাদে তিনি ভুবনে অগোচর কৃষ্ণ ভুবন মনোহর এমন্তপুরে নর হরি 16 সহস্র যেতে নারী মায়া মনুষ্য রূপ হই নীতি তাহাঙ্ক পুরে ঠাই তোষন্তি নারী কর মন ইতর গৃহ টিজে সন নিদাঘ কালে শীত জলে নানা কুসুম পরিমলে কুসুম রজ জলে মিশি সুখ কোকিল নাদ ঘোষি এমন্তে নদী জলে হরি সঙ্গে সুন্দরী মনোহারী কন্যাঙ্ক মধ্যে বনমালী করন্তি নানা রঙ্গে কেলি কুচ কুঙ্কুম বক্ষস্থলে নারীঙ্ক আলিঙ্গন কালে বেগে আবরি 10 দিশে বিবিধ বাদ্য নাদ
କାମିନୀ ଜଲଗେନି করে সিঞ্চন্তি কৃষ্ণ অঙ্গে শিরে কুবের আজেনে যক্ষ জনে আবিরাজে জল ক্রীড়া স্থানে জলে কৃষ্ণ কামিনী মানে উদয় হর্ষিত বদনে কৃষ্ণ সিঞ্চন্তি শিরে নীর বসিলা উদয় বিকার কাঞ্চন প্রায় কুচবনে দিশন্তি বিদিত বসনে ঝিন বসনে উরদেশ অধিকে করই প্রকাশ কবরী মধ্যে পুষ্পমাল হরসে বরসন্তি নীর কৃষ্ণকু জিଣିবার আসে অধিকে সিঞ্চন্তি হরসে সুখে কি আনন্দ লহরী আজল সিঞ্চন্তি সর্ব নারী আসিঞ্চন্তি পুনঃ পুনঃ অঙ্গে কাম বিকার নানা রঙ্গে করিণী মধ্যে জহ্নে গজ নারীଙ୍କ মধ্যে দেব রাজ নানা প্রকারে ক্রীড়া রস শাড়ি পিন্ধিলে দিব্য বাস উত্তম বাদ্য না দরলে দেব মানব সুখ বলে তীরে বিজয় নরহরি নারীଙ୍କ কর করে ধরি নট নটি ମାନଙ୍କୁ ଚାହିଁ ଆନନ୍ଦ ମନେ ଭାବଗ୍ରାହୀ ଅନେକ କ୍ରୀଡ଼ା ଅଲଙ୍କାର ତାହାଙ୍କୁ ଦେଲେ ଦାମୋଦର କନ୍ୟା ଏ ନାନା ରତ୍ନ ବାସେ ନଟଙ୍କୁ ଦେଲେ ମନ ତ ସେ ଏମନ୍ତେ କ୍ରୀଡ଼ା ରସେ ହରି ଜନମୋହନ ରୂପ ଧରି ହରିଲେ ନାରୀଙ୍କର ମନ ବୁଦ୍ଧି ତାହାଙ୍କର ଚୈତନ୍ୟ কন্যায়ে নিজ পুরে যাই কৃষ্ণ বদনে মন থই নিমিষে ন দেখি মুরারি জীবন ন পারন্তি ধরি চিন্তন্তি স্বগৃহে তরুণী জড় উন্মত প্রায় মণি এমন্ত কলে কহিবা শুণ পরীক্ষিত বৃক্ষরে পক্ষী গণ চাহি বলন্তি বাই প্রায় হই পরীক্ষ শুণ মো বচন উন্নিদ্রে তাহাঙ্ক লোচন এ রাত্র কালে সর্বজন নিদ্রা মোহিত চেতন আম্ব জীবন গোপীনাথ দেখি নিশ্চিন্তে নিদ্রাগত তার নিবিড় লিঙ্গন তেণে জড়িত মন লোচনে নিদ্রা যে আসই তুজে বড় প্রিয় হই দেখুছু কটাক্ষ নয়ন তেণে চল আম্ব মন পুଣି বলন্তি ভ্রম পাই সকল প্রহার সকল পক্ষীগণ চাহিয়ে রাত্র কালে স্বামী সঙ্গে বল্লরী দূষিত তু অঙ্গে আওতি কারুণ্যে কিংবা কান্দু দেখিয়া মোর প্রাণ বন্ধু নিন্দিত ন পাই অনঙ্গ এমন্তে তোর সঙ্গ ভঙ্গ কিংপাই আম্ব মুখ চাহু কিয় বা তেণে তো সহেউ আম্বে যে গোবিন্দর দাসী যা পাদ পদ্মর তুলসী কবরী ভারে সজ করি কণ্ঠে জীবন অছু ধরি সে মালা ইচ্ছা করু যেবে ধরমু দেবী প্রিয় ভাবে কবরী এবে সজ কর সেব তোহর নিজ বর পুଣି সমুদ্রকু অনাই বলন্তি কৃষ্ণ ভাব বহি ভুনতি কান্ত হে সমুদ্র তু কিম্পা এ রাত্রে উন্নিদ্র নিদ্রা ন যাই নাদ করি তু কৃষ্ণ কথা কি সুমরি তার নয়ন বাণে ছন্ন তেমন্ত আমার জীবন
से दोष तोते कि बाधिला निश्चय जाणिनु कृष्ण लीला एमंते चंद्र कुओ नाई पुण बोलंती भाव बही कुमुद बंधु तु बोलाऊ मृग लांछन देवऊ अपूर्ववर्जित कर्म जोग तेणु तोहर क्षीण भोग निज कर्म क्षम नहु तु किंपा रात्रे मुदन हु आंबे जे कृष्णर तरुणी तार मोहन बाणी शुणी आसने सुमरी जेवंत एमंते देखु तो चित तोर गोविंद भावे मन तेणु तु होइलु मौन मलयालीन चाहि ब्रह्मे विश्वासी कहंती वचने शुणतु कृष्ण वाक्य वृंद भुवने बहु मंद मंद कृष्ण लीलारे देई आशा जे भावे आमर भरोसा आमकु त्राही मेघमाला छले कहंती कृष्ण लीला बोलंती मेघ कुओ नाई कृष्णर मित्र अटु तुहि निश्चेतु करु कृष्ण ध्यान जालु देशी बच्छर चिन्ह आमर प्राय प्रेम बंधे चिंता तु करु कृष्ण पादे हृदय निवेशी प्रेम भरे आंबे जे मंत चक्षु द्वारे नित्य लोतक कुचे सिंची तोते मंते प्राय आंची तो हृदय कृष्ण प्रेम भरा तेणु तु सिंचु जलधारा सोमरी पुनः पुनः सुख तोर प्रसन्ने महादुख कोकिल नाद कन्ने शुणी कहंती कृष्णर तरुणी आसुन कोकिल आंब बाणी आंबे तोहर भाव जाणी तेणु तु दुखी आंब दुखे कोमल बाणी कहु मुखे कह करिबि किस तोर तो आंब जीवन सोदर पर्वत मुख चाहि भणी बोलंती कृष्णर तरुणी तु महीधर बड़ धन्य न चलु न बोलु वचन तु भार बुद्धि तोते जाणी गोपते चिंतु चक्र पाणी आंबे गोविंद पादासने कुचेल गामुसा बधाने तुहि जेमंते करुआ स्वयं तु आमर विश्वास निकटे नदी स्रोत देखी भावे बोलंती चंद्रमुखी प्रिय विजोग सखी तोर आसुखिला हृद तटे नीर सकल उपहार करी स्वामी संग मन विचारी आंबर मन देखी छन्न न देखी कृष्णर बदन आग दुख हृदय दिन बंचु आमर प्राय तोते पांचु पुणी चाहती दश दिशे देखिले राजहंस पासे बोलंती प्रिय भाव बाणी कृष्णर दूत प्राय मणि आभले वैलु हंस पथे आमर प्रिय घेनी चिते आशये क्षीर कर पान आमर समीपे आसन आसतु आकह कृष्ण कथा तु दूत विश्वास वारता न जानु दूत बोली तोते श्रम पाइनु आज पथे भले कि शक्ति दामोदर कह कपट तु न कर कपट हृदय तोहर चंचल हृद व्यवहार आमर भावे किसु मोरे ए माया संसार व्यवहारे कह किस कहिबु जीवु काहि आता तो हूँ अन्य गति नाही अमृत वचन तोहर शुणी श्रवण सुख घर सकाम करे आम मन ता भावे करिबु केशन हेमंत कृष्णर कामिनी चित्ते निर्मल भाव घेनी आजोगेश्वर को अगोचर अभय चरण ताहार से हरिपादे भाग कले जन्म मरण निस्तरिले परम पद तांक गति एबे हसुण महीपति ए भाव शुणी महीपते पशि कामिनी गण चिते बोले करई काममये जे भाव शिव नित्य ध्याये ए रूप चक्षु द्वारे देखी कामिनी नहिले के सुखी ताहांकु स्वामी पणे पाई पाद से गृहे थाई ताहांक तप के बनी बजाहा बांछन्ति ब्रह्मा शिव हेमंते प्रभु वनमाली वेद उचित धर्म पाली स्वगृहस्थ आधर्म अनुमते चतुर वर्ग सिद्धि अर्थे 16 सहस्र सते नारी गृहे आर मिले नर हरि नारी मध्य अष्ट देवी कमला वंशे विष्णु सेवी ए आदि सकल युवती गोविंद गृहे पुत्रवती रुक्मिणी आदि अनुमते कन्या के 10 सुते पुत्रंक मध्य साधु धीर उत्तम अष्टादश वीर सुयोग्य रति अनुपम शुणतु पुत्रंकर नाम प्रद्युम्न अनिरुद्ध बेणी सुदित मित्र भावघेनी ए आदि अष्टादश जेते पूर्वे मु कही अछि तते याक मध्य अष्ट जात आ उत्तम रुक्मिणीर सुत
कृष्णर प्राय से दिशन्ति आरूपे मोहन्ति सुरपति आरूप जे रुक्मिणीर भाई आवरण कला तांकु नेई ताहार दुहिताकु देला आता विजय अनिरुद्ध हेला रोमार दुहिता उदरे कन्या पिला अंतपुरे प्रद्युम्न पुत्र ताहा करी विवाह कराइले मुरारी वज्र ताहार तमु जात एबे हसुन परीक्षित सुसेन अवशेष जार तार कुमर प्रतिहार आशुबाहु प्रति बाहु जन्म तार कुमर उग्रसेन ताहार सुत सेन गला सेठारु यदुवंश गला आये यदुवंशे मही तले जेते कुमर उपुजिले एबे से जेते कसंतति अधर्मी अपुत्री नुहंती आकुले नुहंती विश्वास नाही पा विशल पायुष ए हरि वंशर महिमा के कही पारे गुण सीमा जेते बा लोक उपुजिले के पुण कही पारे भले सुकवि बाद पर कोटी 88 सहस्र 3 कोटी पूर्वे दे बतासुर समे जेवबा मले जा तु धाने आसुणीमा स्वरूप जे होई प्रज्ञावान धीरेर सबई एहांक संहारण अर्थे विष्णुर वंशे जुकते मनुष्य होई अवतार हरिले अवनीर भार যাদব বংশে হই জন্ম কহিনি কলে যেতে কর্ম এতে গত বিদ্যা গুরু এণুকে সংখ্যা করি পারু অয়ুত অয়ুত প্রমাণিকে পারু হরিবংশ জানি আসন শয়ন ভোজন যদুঙ্ক তুলে ভগবান সকল তীর্থ যদুকুল জয়ী বিজয় আদিমূল পাদ উদক গঙ্গা নীর কমলা সেবে নিরন্তর জানান সর্বদেবী ঘোষে শুনন্তে অমঙ্গল নাশে এমন্ত ভাবে ধর্ম করি অন্তে সকল দেহে হরি যাহার চাওয়া কাল চক্র হস্তে কে জানি পারে তা জগতে দেবকী গর্ভে অবতরী বোঝে ধরণী ভারা হরি এ কথা কর্ণে যে শুনন্তি আনন্দে হৃদয়ে গুণন্তি জন্ম মরণ তাঙ্ক নাহি যে নিতে কৃষ্ণ লীলা গাই অমৃত ভাগবত বাণী শুনি সংসার তোর প্রাণী बोलई विप्र जगन्नाथ सुजन हिते भागवत दशमे कृष्णर महिमा जहा न जाने वेद ब्रह्मा से हरि आज्ञा शिरे धरी जेते पारिनी अबा करी प्राकृत भाषाए प्रबंध जेने अंधका अंधारे भ्रमे अंध प्राकृत भाषाए प्रबंध जेने अंधारे भ्रमे अंध मुछारहीन मूढ़मती कृष्ण चरणे हेउमती इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां सहितायां वैयासिक्यां दशम स्कन्धे श्रीकृष्ण पत्नी आवर्तने यदुवंश कथने नाम षण्णवतितमो अध्याय भीमस्यापि रणे भंगो मुनेरपि मति भ्रम जदि शुद्धम शुद्धम वा